लखत थारे नाम री, मन मोहड़ी पड़ी पिछाण। कई दिन बीत्या बालपणा और कई दिन बीत्या अणजाण। अमर हो जो संपत्ति, संपत्ति माता ही बना रे विशेष कृपा है। और सीताराम जी जिया जी, सीताराम जी री बड़ी कृपा है। तो छावली मियां सीताराम जी पंचारिया साहब री बनावड़ी है और संपत्ति जी उपाध्याय छावली बड़े अच्छे ढंग ऊं गावे है। अरे बोरकड़ी रे तले नखतूरी जोत जले। अरे बोरकड़ी रे तले, अरे वाली जोत जले। अरे बोरकड़ी रे, अरे बोरकड़ी रे तले। अरे शीश जी रा पोता नखत बना, अरे शीश जी रा पोता नखत शीश। ए कालू सिंह रे घरे, अरे कालू सिंह रे घरे। माता तल जी रे पुत्र जनमिया बना, माता तल जी रे पुत्र जनमिया, ए सोलंकी कुल में पले, अरे सोलंकी कुल में पले, नखतूरी। अरे सिद्ध पिता जाणो मेरो, परम पिता यो सिद्ध। अरे कीनी आई जान पंचे, हे कीनी आई जान पंचे। आज रो जागरण है, एक श्याम नखत बना रे नाम। जागरण लाग रियो सिद्ध गुरु नखत बना री धाम। और बना रा परम पुजारी बहुत सारा भगत है, करमचंद जी सोनी, रामदेव जी सोनी, सतू जी सोनी और आज रा मुख्य कलाकार, बाल कलाकार कह दो, युवा कलाकार कह दो, भगवान जी पंचारिया साहब, सीताराम जी रा लड़का और जितने भी छावलिया, 25 छावलिया सोनी हुए तो भगवान जी पंचारिया ही आवे। लोग हाथों हाथ ऑटोमेटिक छावलिया बनावे, पण भगवान जी पंचारिया कने ऐतिहासिक छावलिया जकी सीताराम जी गा रिया, पर सेम कॉपी भगवान जी पंचारिया कने है। और फिर बाद में मुख्य कलाकार टीकाराम जी जाजड़ा, संपत जी उपाध्याय और तोड़ जी सोनी रे तो आंखों ही भारी है। और साउंड सिस्टम बहुत ही अच्छी व्यवस्था करी है भाई ताराचंद जी सोनी, सिद्ध गुरु गुरु कृपा डीजे साउंड। रिकॉर्डिंग को ऑपरेटिंग करे भाई गोपाल भाई शर्मा, नोखा मंडी। ढोलक बजावे देवू राणा, बींज बजावे सोनलाल जी पंचारिया, ऑर्गन बजावे संपत जी उपाध्याय। पैड पर बहुत ही अच्छी संगत करे राजेश जी जाल, अपना आप जोर घणो बजावे। और गायक बहुत अच्छा अच्छा है, म्हारो नाम छोटो सो करे, पास ही गांव है, बलदेव राशि से। ये विशेष बात है। मैं साउंड में बात कहनी को चाहूँ नहीं, पर वास्तव में एक कोई संस्कार हुए। सीताराम जी रे पंचारिया रा म्हारा माथे इतनी पूर्ण कृपा है। और हर जागरण में, जागरण चाहे नखत बना रो हुए, चाहे रामदेव जी रो, भेरू जी, माया जी, कोई भी देवता है, जके जागरण में सीताराम जी पंचारिया मने याद जरूर आवे। और बहुत बहुत धन्यवाद है कि जोड़ी ने राम और लक्ष्मण जी, मनोज जी पंचारिया और भगवान जी पंचारिया। अजय ताई तो बे स्नेह राखे, आगे आगे गोरख जागे।